अजीत आनंद भैया जी हम चाहब एक बार इधर जितना भी दर्शक यूट्यूबर भैया लोग बने जाइए ये लोग कहती कुछ कहें। रघु बाबू आपके लिए बहुत बहुत शुभकामनाएं और जितने भैया लोग आए हैं वहाँ प्रोग्राम देखने के लिए और जो लोग करने के लिए और जितने यूट्यूबर भाई लोग हैं सब लोग के हमारा तरफ से प्रणाम बा और खूब एंजॉय करे लो। बहुत अच्छा लग रहा बा कि सैया से सटा के सुतनी खाती भइली चुमा चाची भइली चुमा चाची न है सैया से सटा के सुतनी खाती भइली चुमा चाची भइली चुमा चाची न छत्तीस से सो तबल रजौ साथी गो इल खतबा बात दिन है लेकिन अब एक बार हमारा मन से बजा दे कैसे कि बोले और बूता देखी फाटी भरल थरिया ना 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 मीठा मीठा एकदम बोले और बूता देखी फाटी भरल थरिया उलाटी भरल थरिया उलाटी नुहे साइलेंट हमनी के बीच में हमनी के भैया वीडियो कॉल पर जुड़ गए बनी अजीत आनंद भैया जी हम चाहब एक बार इधर जितना भी दर्शक यूट्यूबर भैया लोग बने जाइए ये लोग कहती कुछ कहें। रघु बाबू आपके लिए बहुत बहुत शुभकामनाएं और जितने भैया लोग आए हैं वहाँ प्रोग्राम देखने के लिए और जो लोग करने के लिए और जितने यूट्यूबर भाई लोग हैं सब लोग के हमारा तरफ से प्रणाम बा और खूब एंजॉय करे लो। बहुत अच्छा लग रहा बा। एगो भैया जी के गाना आई रहे हम चाहब उहे गाड़ी तनी सुर देखाई सुर हमनी के बबीता सरगम जी मंच पर बैठल बनी एक बार वहां से भी बतिया ली बाकी कैसे रहे कि तहरा भी
अरे खाना पीना कि तहरा बिना खाना पीना भइल जियल मोहाल गबनावा कहिया करइब बोलमुआ कब घरे आइब बाकी आवे के बा कि तहरा बिना खाना पीना तहरा बिना खाना पीना भइल जियल मोहाल तहरा बिना खाना पीना भइल जियल मोहाल गबनावा कहिया करइब बोलमुआ कब घरे कि हमारा पवित्रता हम जानतानी सजिया पराती खानी तोर पे जवानी पराती खानी तोर पे जवानी हमारा पवित्रता हम जानतानी तोर पे जवानी और हम चाहब अगर एगो माइक होई तो हमने के बबीता जी के भी दी हाँ निंदियो न भावे मनबो न भावे निंदी न आवे मनबो न भावे भइल मोहाल गबनावा कहिया करइब बोलमुआ कब घरे आइब उजल बाबा कहिया करइब बोलमुआ